ॐ ॐ भुः ॐ भुवः ॐ स्वः ॐ नमस्ते रुद्रमन्यवतोत इखवे नमः बाहुभ्यां भूतते नमः जाते रुद्रशिवा तनोरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वाशन्तमया गिरिशन्ताभिचाकषेः गामेघं गिरिशन्तहस्ते बिभर्घस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहिघोषेः पुरुखं जगद शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमि जगद यक्ष्मद्भो सोमना असत अद्य वोचदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिखक अहेष्ट सर्वान् जम्भयन् सर्वाश्च जातो धान्यो धराचेः परासो वा असौ जस्ताम्रो अरुण उत बभ्रोः सोमङ्गलः ये चैलघो रुद्र अभितो दिक्षो श्रिताः सहस्रशो वैखा गुहेड इमहे असौ जो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृशन्नदृशन्नोदहार्जः सदृष्टो मृडयातेन नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुके अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन्नमः प्रपञ्च धन्वनस्त्वमुभयो राज्ञोर्जाम जाश्च ते हस्त एकवः पराता भगवो वप विज्यन्तनो कपर्दिनो वैशल्यो बाणवा उत अनेशन्नस्य जा एकव आभोरस्य नेखं गदेः जातेः त्रिम्मे दुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मन् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतेरस्मान् वृणक्तो विश्वतः अथो ज एको धिस्तवारे अस्मन्निधेहितम् अवतत्य धनुष्वद्भो सहस्राक्षसते खुदे निषेर्ज शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधायान तदाय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यान्तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वदेः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररेणिकः मानस्तोके तनये मान आयुके मानो गोखुमानो अश्वेखुरेरिकः मानो वीरान् रुद्रभामिनो वधीरे अविक्मन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षे